दत्तात्रेय मंदिर म होली मिलन के समारोह आयोजित करे गिस। ए बेरा म फाग गीत घलोक गाए गिस। पुरानी बस्ती के दत्तात्रेय मंदिर म ए बछर घलो होली मिलन समारोह मनाए गिस। ए विषय म छत्तीसगढ़ नवयुवक संघ के पदाधिकारी महेश शर्मा ह बताइन कि इहां होली मिलन समारोह के परंपरा बहुत पुराना हे। होली का त्यौहार है, ये हम लोग का सांस्कारिक और हमारा सनातन धर्म का त्यौहार है। हमने देखा भी कि हमारा जो होली का त्यौहार है, लुप्त होते जा रहा है। तो हमने और हमारे छत्तीसगढ़ नवयुवक संघ के मित्र लोग, हमारे भारतीय जनता पार्टी के कुछ युवा वर्ग लोगों ने, हम लोग एक विचार किए कि हमारी जो सनातन धर्म विलुप्त न हो, इसे जीवित रखें और अच्छे से मनाएं। इस विचारधारा को लेकर के आज हम दत्तात्रेय मंदिर में होली मिलन का कार्यक्रम रखे हैं। संगठन के मानना हे कि जौन हिंदू मन के सनातन तिहार हे, ओखर परंपरा ला बनाए रखे बर अउ नवा पीढ़ी ला ए तिहार के परंपरा ले परिचित कराए बर अइसन होली मिलन समारोह मनाना बहुत जरूरी हे। हिंदू सनातन संस्कृति की परंपरा रही है कि जो हमारे हिंदुओं के त्यौहार है, जिसमें होली जो है एक प्रमुख त्यौहार है, जिसमें समरसता का त्यौहार है। तो भगवान श्री कृष्ण ने चालू किया था इसको, इसलिए कि समाज में समरसता रहे, छोटा से छोटा आदमी, बड़ा से बड़ा आदमी होली के त्यौहार में एक साथ उल्लासपूर्वक, उत्साहपूर्वक त्यौहार मन सके, किसी प्रकार का भेदभाव न रहे। इस उद्देश्य से विगत कई सालों से यहाँ होली मिलन का कार्यक्रम किया जाता है। जयंती उत्सव में भी गोपाल काला किया जाता है। इसका उद्देश्य यह है कि हिंदू में जागृति आए और हिंदुओं का त्यौहार के माध्यम से हिंदू जो है आपस में किसी भी प्रकार से वर्ग भेद, जाति भेद, धर्म भेद सबसे दूर रहकर बढ़िया त्यौहार मना सके और आनंद ले सके। ओह बताइन कि दिवाली, होली जैसन दूसर तिहार ल घलो छत्तीसगढ़ नवयुवक संघ डहार ले मनाए जाथे अउ अइसन जौन त्योहार हे, तउन ला सामूहिक ढंग से मनाए में ही सबले जादा मजा अउ खुशी मिलथे। यही बात ला ध्यान में रख के छत्तीसगढ़ नवयुवक संघ डहार ले ए बछर घलो होली मिलन समारोह मनाए जात हे। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया, हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।